और आज जे हमनी संगे अतिथि बानी उहाँ के संपूर्ण भोजपुरिया जमात के ऊर्जा के स्रोत हैं। भाषाविद वरिष्ठ साहित्यकार संपूर्ण भोजपुरिया जमात के ऊर्जा के स्रोत आदरणीय गोपाल ठाकुर जी आइले उहाँ कार्यक्रम में स्वागत कइला। स्वागत बा सर कार्यक्रम में। जी जी धन्यवाद। कम सुना रहल बा, व्यवस्था मिलावल जाओ। जी हमके पूरा प्रयास हो रहल बा रुआ से संपर्क निमन होको। अब सबसे पहिले तो भोजपुरी भाषा के व्याकरण में विद्यावारिधि अर्थात पीएचडी कैला खातिर हमनी के व्यक्तिगत के ओर से और रेडियो सानवी की ओर से रुआ के ढेर सारा बधाई सहित शुभकामना बा सर। जी जी बहुत बहुत धन्यवाद। ये सभी अपन लोग के शुभकामना के नतीजा है, अपन लोग के साथ के नतीजा है। जी अब ई महामारी में अपन भाषा साहित्य ला कौन हिसाब से अभी काम हो रहा बा सर? और सबसे पहले तो ये महामारी के समय में अपना भाषा के जोड़ के कम से कम आधा दर्जन से ज्यादा गीत एक कोरोना से लेके राज्य की व्यवस्था से लेके विश्व से जोड़ के लिखनी गौनी ओकरा बाद में मतलब अपने के फेसबुक लगायत मतलब अपने के यूट्यूब चैनल पर रखनी बहुत बहुत जगह से सराहल भी गईल जे जहाँ रही सुरक्षित रही ई कोरोना से बच के रही ओकरा खातिर जौन मतलब WHO जौन कहलक वो सब चीज के भी गीत के माध्यम से रखनी। एगो ये बात भइल सचेतना मूलक। दोसर बात भइल कि यही अवसर में हालांकि थोड़ा सा देर तो भइल बाकी यही कोरोना के कहर के समय लॉकडाउन में तो यहाँ काठमांडू में बंद हो गए नहीं। या काठमांडू में बंद भइला के बाद ये पीएचडी के जो बाकी काम रहे वो काम भी संपन्न भइल। यह बीतल आषाढ़ के 22 गते के हमर अथी ओकरा कहल जाला भाई या प्रस्तुतिकरण या ओकरा के डिफेंस भी कहल जाला। अपना मतलब थीसिस अपन मतलब शोध पत्र के बचाव के कार्यक्रम रहल। वही दिन लोग घोषणा कर देनी गुरुजी लोग रिसर्च कमेटी के लोग। ओकरा बाद बसे अपने के ये बीतल आषाढ़ 31 गते के वो लोग के तरफ से औपचारिक रूप में प्रोविजनल सर्टिफिकेट मिल चुकल। तो अभी भोजपुरी खातिर वो एगो कामे है वो काम के लागल तरनी है बहुत दिन पहले से बाकी अभी ओकर अंजाम देहल गई। ये सब कुछ कइल जा रहा बा। जी अब भोजपुरी भाषा साहित्य संस्कृति से लगावे वाला जे संपूर्ण बानी कहीं ना कहीं अभी भी अपन भाषा साहित्य संस्कृति के जौन मिठास बा एक जौन सामान्य जानकारी बा ओकरा से अनभिज्ञ बानी ओ लोग खातिर कुछ संक्षिप्त में चर्चा परिचर्चा हो जाए। अब ये तरह तब भोजपुरी के दिन भर रात भर भी चर्चा कइल जाए 10 दिन 5 दिन 20 दिन चर्चा कइल जाए तो वो ना हो रही। जी तो वही से अब कौना क्षेत्र में अपने छोट अगर जिज्ञासा राखें प्रश्न बना के हमरा से करें तो हमरा तनके बेसी आसानी हुई। वही से शुरुआत कइल जाओ कि कहाँ से शुरू करी। जी सबसे पहले तो रुआ विशेषता अपन भाषा साहित्य संस्कृति पर अग्रपंक्ति में रह के काम कर रहल बानी। रुआ बुझाई में नेपाल में भोजपुरी के अवस्था साथे हमनी के भोजपुरी के गढ़ माने वाला प्रदेश नंबर 2 के अवस्था कैसन बा अभी? प्रदेश नंबर 2 के सबसे पहले अपने के ही हम जानकारी देवे के चाहतानी कि जौना हिसाब से संविधान आवे के रहे वो हिसाब से संविधान ना आयल। जौना हिसाब से संघीयता आवे के रहे वही हिसाब से संघीयता ना आयल। समग्र मधेश एक प्रदेश के पक्ष में हमनी का रनी कोशिश कैनी। वो कोशिश में बहुत कारण सब रहल जेकरा चलते हमनी के मतलब तो अभी जौन बा भोजपुरी सबसे पहले अभी के संघीय व्यवस्था में 2 नंबर 3 नंबर 4 नंबर और 5 नंबर ये 4 गो प्रदेश में विभक्त हो गई बा। वही से खाली 2 नंबर के ही भोजपुरी कहल उतना मुनासिब ना हुई। बहुसंख्यक लोग तो 2 नंबर में बा बाकी 3 नंबर 4 नंबर और 5 नंबर में भी भोजपुरी भाषी लोग के संख्या अच्छा बा, उपस्थिति अच्छा बा। नंबर 1 नंबर 2 प्रदेश नंबर 2 के जौन अभी सरकार बा वो सरकार थोड़ा सा भिन्न बा। यहाँ 7 गो प्रदेश में 6 गो में नेपाल कम्युनिस्ट पार्टी के सरकार बा प्रदेश सरकार। लेकिन प्रदेश नंबर 2 में मधेशवादी लोग हालांकि वो लोग तो मधेशवादी लिखल कहल भी अब छोड़ दिलक। अब तो मतलब जनता समाजवादी पार्टी में आ गई लोग वो लोग के मुद्दा रहे। तो
नंबर प्रदेश में भोजपुरी भाषी के अत्यधिक संख्या बा, तो वहाँ दूगो अतिवाद से बहुभाषिकता लागू नहीं हो सकत। एगो पहिलका अतिवाद ह जौन की मतलब शासकीय अतिवाद कि कोनो हालत में नेपाली के अलावा दोसरा मतलब भाषा लागू ना होके, ई मानसिकता तो बढ़ले बा। लेकिन ओकरा साथ साथ प्रदेश नंबर 2 के विशिष्टता में दूगो अतिवाद बा। एगो जे तरह एकेगो भाषा नेपाली के नाम पर हमनी के सब केहू के दमन करत आ रहल बा, वही तरह यहाँ कुछ लोग बाजे पूर्व के ये मैथिल लोग जे बा से उ लोग के तरफ से हर हालत में ये मिथिला छे या मैथिली होए के चाही, ई एगो अतिवाद बा। तो दोसर एगो अतिवाद कथी बा कि अभी शासकीय जौन 2 नंबर प्रदेश के शासकीय मानसिकता बा में हिंदी होके के चाहिए। तो ए में हमर कहनाम कथी बा कि बहुभाषिकता में अपने ले आई। संविधान के धारा 7 के अपने के 1 नंबर में संविधान के धारा 7 में अपने के 7 के 2 में बहुत क्लियर बात बा जे यहाँ के मतलब प्रदेश सरकार जब भी चाही तो वो अपना प्रदेश में एक या एक से बेसी भाषा के लागू कर सकेला। बाकी दुख के बात बा कि प्रदेश सरकार के 2.5 वर्ष बीत गए, हिंदीए सही मैथिलीए सही भोजपुरीए सही, तो एगो से बेसी कम से कम तो आवे के पड़ल नु। लेकिन वो हम ई कहे के चाहता नहीं खास करके ओनली हिंदी या ओनली मैथिली वाला लोग के कि एक यूनिटरी गवर्नमेंट के मतलब एकात्मक सरकार वाला सिस्टम के हमने का फेल कर देनी। एगो भाषा एगो देश एगो राजा एगो भेष के हमने के खत्म कर देनी, तो फिर ये दोसर तानाशाही वाला बात काहे आ रहल बा। ठीक बा, वहाँ हिंदियो रहो मैथिलियो रहो भोजपुरियो रहो आवरी भाषा जौन बात 2 नंबर प्रदेश में रहो, लेकिन कम से कम शुरुआत में वहाँ के सबसे जबरदस्त भाषा बा मैथिली या भोजपुरी। तो मैथिली या भोजपुरी से शुरू करे में का लागल बा, हम यही अपने के कार्यक्रम के माध्यम से हमर तो सहपाठी बड़न अभी के मुख्यमंत्री माननीय लाल बाबू राउत जी बीए हमनी के साथे पढ़ले बानी, लेकिन का कर रहल बड़न समझ में नहीं आवत। तो ई 2 नंबर प्रदेश में आवरी लोग में समस्या नहीं खे, लेकिन 2 नंबर प्रदेश के सरकारे में कौन न कौन समस्या बा जेकरा चलते ये अभी लागू नहीं खे हो सकल। ई दुख के बात बा, लेकिन हमरा आशा बा कि लागू होई। जी, अब हमनी के चौकस में बानी सन बतकही भी चलत रही। राउर एगो गीत हम कहीं सुनले रही, ओमें बहुत कहीं ना मिठास रहे और गायन क्षेत्र में भी राउर बहुत बढ़िया सहभागिता रहला और रउआ के बहुत ज़्यादा लोग कहीं ना साथ भी बानी। गुरु तुल्य रउआ के माने नहीं भी। एगो गीत राउर आए रहे मशीन होके कोनो चलाई भोजपुरिया, वो गीत के 2 लाइन हो जाते बड़ा सवेरे सवेरे संपूर्ण श्रोता बिंद के दिन चौकस हो जाते। अब ये गीत के कथी बाकी सन 2001 में गई रनी मुंबई में विश्व भोजपुरी सम्मेलन के भारतीय इकाई के राष्ट्रीय अधिवेशन रहे। और राष्ट्रीय अधिवेशन में ओहबेरा भारत के पूर्व प्रधानमंत्री विश्वनाथ प्रताप सिंह प्रमुख अतिथि के रूप में आई रही। और वहाँ का करीब 1.5 घंटा तकले भोजपुरी में भाषण कैनी। और भाषण शुरू कैनी कि अरे भाई केहू कुछो कही, लेकिन कौनो मशीन ऐसा बनल नहीं है जो उनकी भोजपुरिया में के हाथ में आवे या ना चले, तो उन्हें के मुंह से निकलल मशीन होई कौनो चलाई भोजपुरिया। तो हमरा दिमाग में आइल, मन में आइल कि एकरा के एगो पूरा गीत के रूप में आगाड़ी बढ़ावल जाए के चाही। तो 2058 साल के अगहन पूस के तरफ ये गीत लिखाइल। ये गीत के धुन बनल। एगो कार्यक्रम निर्महिया एल्बम हमनी का निकलले रहनी, वही निर्महिया एल्बम के सार्वजनिकीकरण समारोह में ये गीत के पहिलका बेर हम प्रस्तुत करनी। हम सुना देतानी। जी जी। पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण हो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण जाई कौन ओरिया, मशीन होई कौनो चलाई भोजपुरिया, मशीन होई कौनो चलाई भोजपुरिया। भोजपुरियन के उद्गम के संदर्भ में जी जी। भारत नेपाल एकर जरिया मुकाम रहल,
धरती के सोनवा, धरती से सोनवा उगावे के काम रहल, दुख के पहाड़ पर बनावे ई डगरिया, मशीन होई कवनो चलाई भोजपुरिया। आज के अवस्था में भोजपुरिया लोग के उपस्थिति के बारे में, जी जी फिजी, मॉरिशस, ट्रिनिडाद चाहे सुरीनाम, जिंदगी के कागज पर अमर कइले नाम। फिजी, मॉरिशस, ट्रिनिडाद चाहे सुरीनाम, जिंदगी के कागज पर अमर कइले नाम। सर्ग बनावे जहां डाले ही नजरिया, मशीन होई कवनो चलाई भोजपुरिया, मशीन होई कवनो चलाई भोजपुरिया। तो भोजपुरिया लोग करेला काठी काठी, कहाँ से कहाँ तक ले भोजपुरिया पहुंचल बाटे काम के क्षेत्र में। कोल्हू क्रसर, थ्रेसर, चक्की, हालर चलावेला, जलयान, रेल गाड़ी, रॉकेट उड़ावेला। कोल्हू क्रसर से लेकर के रॉकेट यान तक उड़ावे वाला में भोजपुरिया लोग बा। जी जी खोजे नया दुनिया के, खोजे नया दुनिया के नए का डगरिया, मशीन होई कवनो चलाई भोजपुरिया, मशीन होई कवनो चलाई भोजपुरिया। जी तो इहे बा, मशीन होई कौनो चलाई जी भोजपुरिया। वास्तव में जौन हमनी के शान बा, पहचान बा, ओकरा के संपूर्ण चौतरफी रूप से रचना करके उमे राउर आवाज में और प्रस्तुत हो रहल बा, ई और हमनी खातिर गर्व के बात बाटे। अब हमनी के बतकही के ओर लागल रही जे युवा आज के दिन में अपन भाषा, साहित्य, संस्कृति ला काम कइल चाहतानी और जे पहले से काम कर रहल बानी अग्रज लोग, ई दोनों के बीच में कैसन समन्वय के जरूरी बा आज के दिन में? बहुत बढ़िया सवाल अपने करी है कि भोजपुरी के विषय में, भोजपुरी के उत्थान खातिर लागल पहिलका लोग आ फिर मतलब अभी के नया पीढ़ी के बीच में एगो समन्वयकारी भूमिका के जरूरी काम हम देखा तानी कि पुरानका लोग जितना लोग बा, वो लोग के समय में प्रविधि के उतना पहुंच ना रहे, वो लोग के ज्यादा समय बिता के बहुत ज्यादा तपस्या के बाद में कोनो कृति आवे। बाकी आज के युवा पीढ़ी, आज के नया पीढ़ी के अगाड़ी प्रविधि के इतना ज्यादा सहजता बा कि अपने के बतावे के चाहता नहीं कि प्रविधि के सहजता के वजह से भोजपुरी, नेपाली, अंग्रेजी शब्दकोश आ गईल जमा 2-3 बरिस में, जबकि एगो शब्दकोश बनावे में इससे पहले कैसे इतिहास बा कि केहू शब्दकोश बनावल शुरू करे तो ओकरा विश्वासे ना रहे कि हमारा जिंदगी में बनी कि ना बनी। तो ये प्रविधि के लेके अभी के युवा लोग के बढ़िया अवसर बा। तो ये अवसर में जे पुराना पीढ़ी लोग बा आ जे नया लोग बा, वो लोग के बीच में एगो हम ये कहे के चाहता नहीं कि पुरानको लोग के नया प्रविधि सीखे के पड़ल आ नयको लोग के थोड़ा सा मतलब अपने के अभ्यास आ काम में ज्यादा मतलब ध्यान देवे के पड़ल। ई दोनों चीज के बहुत मतलब जरूरी हम देखा तानी। नंबर 1 जी। नंबर 2, पुराना पीढ़ी वाला लोग अपना के बीच में जौन मतलब अपना बीच में जौन ज्यादा दम्भ रखेला, हमरा हम यहाँ कहे में संकोच ना माने कि जे लोग बा वो लोग जे लिखता बुझता जे भोजपुरी ओतने बा, ए से बाहर आवे के पड़ल पुरानका पीढ़ी के। वो लोग के स्वीकार करे के पड़ल कि नयका लोग लिखता आ हम जे लिखतानी वैसे फरक आ, वैसे फरक धार में दोसर के वो लिखता वो भोजपुरी है। एकरा चलते कथी बा कि हमनिये में से, हम नाम ना ले लेकिन हमनिये के जनरेशन के केहू आदमी रौतहट के लोग के इतना झपरलक जे उ लोग आज मतलब बजिका में पहुंच गई बा। उ लोग कहता है जे बजिका में हमरा कोनो, बजिका कहे में हमरा कोनो परेशानी नहीं है, बाकी बजिका भी भोजपुरिये है। हमनी का जौन बोलता नहीं तो मल्लिका है, हमनी से पश्चिम लोग बोलेला वो काशिका है। तो भोजपुरी के 3 गो आदिम स्वरूप है, काशिका, मल्लिका, बजिका। तो बजिका हमनी के हाथ से निकल रहा बा। मतलब हमनिये के जनरेशन के, हमनिये के जनरेशन वाला में से कुछ लोग के मतलब कमजोरी रहल बा जे उ लोग थोड़ा सा पूर्व वाला के भोजपुरी ना माने के,
थोड़ा सा पश्चिम वाला के भोजपुरी ना माने के, तो ई सब थारू के भोजपुरी ना माने के, तो ई सब जौन गलती हो रहा बा एकरा से बचे खातिर हम सबसे पहले पुरनका पीढ़ी हमारा जनरेशन वाला के सब लोग के हमरा निहोरा बा कि रउआ जे लिखतानी वो भोजपुरी बा, लेकिन रउआ से बाकियों लोग लिखता वो भोजपुरी बा, ये चीज के स्वीकार करे के पड़ल। नंबर 1 वही तरह से नौजवान नया लोग में जौन एगो चीज अभी आयल बा भोजपुरी के नाम पर जौन बहुत ज्यादा अश्लीलता आयल बा, वो अश्लीलता के ओर से थोड़ा सा सतर्क रहे के पड़ी। आ ए संदर्भ में 2-4 गो बात हम ये बतावे के चाहें कि सबसे पहले कौनो प्रस्तुति में महिला आ पुरुष दोनों के सहभागिता अगर रही तो अश्लीलता आधा से ज्यादा तो वही जान मतलब ब्रेक लाग जाये ओकरा। तो वही से महिला लोग के आगाड़ी ले आवल जरूरी बा। महिला हस्ताक्षर के अभी कमी बा हमनी के भोजपुरी साहित्य के क्षेत्र में, भोजपुरी गाना बजाना के क्षेत्र में। एकरा खातिर एक और बात हम जोड़े के चाहता नहीं कि हमनी के जौन अपने के मजहबी साहित्य जौन बा, धर्म हम ऐसे ना कहें कि धर्म कोनो हिंदू मुस्लिम सिख ईसाई ना होला, ई मजहब है। तो ई मजहबी चक्कर में, इस संप्रदाय के चक्कर में, हिंदू संप्रदाय, हिंदू के भीतर भी हम फलना संप्रदाय चिलना संप्रदाय, तो वो सब साहित्य के अगर उल्टा के देखें तो महिला के बहुत ज्यादा मतलब दबा के रखल गई बटे। उतने ना गाना बजाना मंच पर आवे वाली महिला के खराब नजर से देखे के जो नजरिया बा, वो नजरिया के परिवर्तन करे के पड़ल। और ओकरा साथे साथ मतलब आपने यो कहे के चाहता नहीं कि भानुभक्त तो यहाँ तक ले भी लिखले बड़न कि जौन औरत हंसत या उ बेसे है। तो ऐसा किस्म के सोच से बाहर आवे के पड़ल। हमनियों के साहित्य में बा, धार्मिक साहित्य में कि कोनो अगर राज दरबार में कोनो उत्सव होता तो मैं लिखल बटे बेश्याएं नाचने लगी, माने नाचे वाला समूचा बेश्या। तो ई जो सोच बा, गलत सामंती सोच बा, सामंती सोच से बाहर आवे के पड़ी सबसे पहले। और ओकरा बाद जब से श्रोता लोग में भी हम ये अनुभव करे, ये मतलब हम अनुरोध करे के चाहता नहीं कि श्रोता लोग भी कम से कम कौन ठीक बा कौन बेठीक बा ओकर एगो डेट लाइन, ओकर मतलब एगो टाइम लाइन बना के जे गलत करता ओकरा के कहे के हिम्मत भी राखे के पड़ल। यही से जुड़ल बात कथी बा कि ये संदर्भ में अभी के पालिका, महानगर पालिका, उप महानगर पालिका, नगर पालिका, गांव पालिका, ये सबके हाथ में पावर बा। वो जगह भी एगो मतलब सेंसर बोर्ड के भी हम जरूरी देखतानी। वो में युवा लोग के सक्रियता हम बेसी हम अपेक्षा करतानी। तो ये तरह से अगर कुछ कुली काम होए तो पुराना जनरेशन और नया जनरेशन, पुराना पीढ़ी नया पीढ़ी के बीच के जोन गैप बा ओकरा के हमने के बहुत हद तक न्यून कर सकता है। जी, अब रउआ ऐसन प्रतिभा के स्रोत से बतियाए के बहुत ज़्यादा विषय बा, लेकिन हमने के समय के अभाव बाटे, समय के भीतरे रह के बतियाए के पड़ी। हमने के कार्यक्रम के अंत में बानी सन, हमने के रेडियो सुनल संपूर्ण श्रोता के रउआ का कहे के चाहे? संपूर्ण श्रोता से हमरा ई कहे के बा कि भाषा रउआ बोलेम तो रही, ना बोलेम तो ना रही। संस्कृत दुनिया के सबसे समृद्ध भाषा बा। संस्कृत ही संसार की एक ही ऐसा भाषा बा जौना में कौना जगह पर कैसन काहे लिखाता वो सबके जवाब बा। लेकिन वो संस्कृत आज मृत हो गई, संस्कृत लोग के जुबान पर ना रहल तो मर गई। वही तरह से आज जब से भोजपुरी के ऊपर आवरी भाषा के बहुत कसके दबाव बा, शासकीय दबाव बा, अंग्रेजी के दबाव बा, अपने के नेपाली के दबाव बा, हिंदी के दबाव बा। भारत में भोजपुरी के संवैधानिक मान्यता खातिर बहुत बड़ा मतलब संघर्ष लोग करता बरसों बरिस से। कितना लोग सांसद बन गए, कितना लोग मंत्री बन गए। प्रधानमंत्री मोदियो कहलन जे हम जीते तो भोजपुरी के 8वीं अनुसूची में राखम, लेकिन वो नहीं के होत। लेकिन नेपाल में हमने के तुलनात्मक रूप से थोड़ा सा हमने के आगे बानी, हमने के सौभाग्यशाली बानी कि संविधान में कह दिलक कि नेपाल में बोलल जाए वाला समूचा भाषा यहाँ के राष्ट्रभाषा हुई। और साथ साथ आवरी भी कुछ अधिकार बा, प्रदेश सरकार के अधिकार बा, तो कुछ हो बा। लेकिन रुआ अपना घर में ना बोले तो सबसे बड़ा रुआ मतलब अपराध करता नहीं, रुआ अपने प्रति अपराध करता नहीं। ये संदर्भ में हम एक और बात कोट करे के चाहे कि स्टालिन जैसन महान मतलब राजनीतिज्ञ, सोवियत संघ के निर्माता, वहां का कहले बनी कि जौना समाज के भाषा मरी उ समाजो मरी। भाषा मरला के बाद में अपने के उत्पादन खत्म हो, या उत्पादन खत्म भइला के बाद में उस समाज के मृत्यु हो जाएगी। तो आज से 30-40 वर्ष पहले अपना के यहाँ से हमनी के पहाड़ों के खियावत रहनी, भारतों में धान चावल मतलब समूचा अनाज भेजत रहनी। तो वो समय में हमनी के भाषा जिंदा रहे। और जब हमनी के भाषा धीरे धीरे मरे के शुरू कैलक तो आज देखें कि मधेश के लोग भी
कहाँ जाता 50 डिग्री के सेल्सियस में जाके केहू कुछ करता, केहू कुछ करता, कहाँ बा आ अपना के यहाँ की जमीन सारा बंजर हो गई, उत्पादन बहुत कम हो गई, तो उत्पादन छोड़ दी तो समाज कहाँ से रही। तो वही से वो समाज के बचावे खातिर, अपन अस्तित्व बचावे खातिर भी भाषा बहुत ही जरूरी बा। तो हम समूचा श्रोता लोग से ही अनुरोध करें कि अपन भाषा बोली, आ स्कूल में अपन भाषा पढ़वावे के कोशिश करी। अभी संविधान में बा, नगर पालिका गाँव पालिका के अधिकार बा, आ गाँव पालिका नगर पालिका प्रदेश सरकार से भी हम अनुरोध करे के चाहता कि सरकारी कामकाज में भोजपुरी के प्रयोग करी, स्कूल में प्रयोग करी, आ भाषा अपने बोलें। ये जगह हम इहो संकोच करे के ना चाहें कि हमनी के जनरेशन के कुछ साहित्यकार लोग बा, खास करके गोपाल अस्कर जी, जो उनकरा घर में भोजपुरी ना बोलल जाला, भोजपुरी के बहुत बड़ा मतलब वहाँ का साहित्यकार हो गए बनी। तो ये द्वैत चरित्र से भी काम हम चले वाला नहीं थे, वो लोग के भी कहे के पड़ी। वही तरह से और भी लोग बा जे कि मतलब भोजपुरी में लिखी, खूब लिखी, बाकी मतलब भोजपुरी के विरोधी काम करी। तो वैसन जो द्वैत चरित्र वाला बात बा, वो द्वैत चरित्र के छोड़े के परी। ये हम कुछ बात करे के चाहता नहीं, बेसी तो हम का कहीं जी। इतना भोरे भोरे अपन अमूल्य समय देनी हम अपन भोजपुरिया समाज जमात ला, ओकरा खातिर हम व्यक्तिगत के ओर से, हमने के रेडियो सानवी के ओर से ढेर सारा धन्यवाद। सही सुप्रभात बाटे सर। जी जी, धन्यवाद धन्यवाद जी। श्रोता, हमने के साथे रहनी है भोजपुरी के ऊर्जा के स्रोत आदरणीय गोपाल ठाकुर जी, जे हमनी के अपन समाज में रहल विभिन्न विषय वस्तु पर काम कर रहल बानी।